खबर म आगू बढ़बो, बात करबो बिलासपुर जिला के रतनपुर क्षेत्र के। रतनपुर ला जतका देवी देवता के धार्मिक अउ पौराणिक नगरी के नाम ले जाने जाथे, इहां ओतके तरह के आपराधिक घटना प्रतिदिन देखे बर मिलत रहिथे, किंतु अब वो दिन बेरा आ गए हे कि अपराधी मन के खैर नइ हे। नगर म थाना प्रभारी के बदलत ही थाना म नव पदस्थ प्रशिक्षु डीएसपी ललिता मेहर ह जब ले इहां पदभार ग्रहण करे हे, तब ले प्रतिदिन कोई न कोई बड़े मामला के उजागर उंखर द्वारा करे जावत हे। नगर म फेर दू अलग-अलग मामला म चोरी के बड़े मामला के पर्दाफाश करे गए हे। रतनपुर थाना म नव पदस्थ प्रशिक्षु डीएसपी ललिता मेहर ह नगर म होवत आपराधिक घटना ल जड़ से उखाड़े के संकल्प ले लिए हे, जेकर चलत रोज कस फेर खंडोबा मंदिर के तीर बाईपास रोड म होटल अउ ढाबा के आड़ म अवैध रूप ले डीजल अउ पेट्रोल के बिक्री करत दू झन अपराधी रहमान खान अउ अजीज खान ल धर दबोचिस। उंखर तीर ले 40 लीटर डीजल अउ पेट्रोल बरामद कर कार्रवाई करे गइस, जेकर ले आसपास के क्षेत्र म हड़कंप मच गए हे। समाचार मिल रहा था कि हमारे रतनपुर क्षेत्र में बाईपास के पास में डीजल की चोरी की जा रही है। जो टैंकर्स आते हैं, उसमें से डीजल कटिंग करके उसका अवैध व्यापार किया जा रहा है। तो एसपी सर के निर्देशानुसार हम लोगों ने एक स्पेशल टीम बनाई हुई थी और रात को रेड की कार्रवाई की और मुखबिर की सूचना मिलते ही हम लोगों ने जाके जब वहाँ पर रेड किया तो जो रहमान खान और अजीज़ खान, उन दोनों के पास से हमें 40 लीटर डीजल मिला और उसके संबंध में हमने दस्तावेज पेश करने को कहा तो उनके पास कोई दस्तावेज नहीं था और उन्होंने स्वीकार किया कि उन्होंने डीजल कटिंग की हुई है और वहीं पे मौके पे हमने जब्ती करके उनको गिरफ्तार किया। दूसर कती एक अउ मामला म रेस्ट हाउस के तीर रहइया गौरी शंकर छत्रवानी के घर ले ताला तोड़ के टीवी अउ टुल्लू पंप आदि कोई अज्ञात चोर द्वारा चोरी कर लिए गइस, जेकर प्रार्थी द्वारा स्थानीय आरक्षित केंद्र म शिकायत दर्ज कराए गइस। ए मामला ला गंभीरता ले लेवत हुए पुलिस ह पड़ोस के ही रहने वाला एक युवक रवि विश्वकर्मा के ऊपर संदेह के आधार म कड़ाई से पूछताछ करिस, जेमा ओकर द्वारा अपन गुनाह कबूल कर लिए गइस। ओकर घर ले एक एलईडी टीवी अउ एक टुल्लू पंप बरामद करे गइस, जेकर अनुमानित कीमत लगभग 36,000 रुपया बताए जाथे। एकर अलावा ओकर तीर ले एक चोरी के हीरो होंडा बाइक घलोक जब्त कर आरोपी रवि विश्वकर्मा ला गिरफ्तार कर लिए हे अउ पूछताछ जारी हे, जेमा कुछ अउ मामला के खुलासा हो सकत हे। मिली कि 11 बजे के आसपास प्रार्थी आके रिपोर्ट दर्ज कराए कि उनके घर से, जब वो अपने घर से बाहर गए हुए थे, तो जब वापस आके देखे तो उनके घर से एलईडी टीवी और टुल्लू पंप गायब था। तो हमने टीम बना के तुरंत भेजा, जिससे जांच पड़ताल में पता चला कि उन्हीं के मोहल्ले में रहने वाला, जो रेस्ट हाउस के पास ही रहता है, रवि विश्वकर्मा अपने पास, अपने घर में एलईडी टीवी और टुल्लू पंप को चुरा के छुपा के रखा हुआ है। मौके पर हम खुद गए और वहाँ से जब्त करके उसको कब्जा पुलिस लिया गया। और जब पूछताछ और की गई तो आरोपी से ये भी पता चला कि उसने एक बाइक भी चोरी करके रखी हुई है, जिसको भी हमने जब्त करके कब्जा पुलिस लिया है। लगातार हो रही आपराधिक घटनाओं के संबंध में इतने कम दिनों के भीतर आपके पदभार ग्रहण करने के बाद इस संबंध में आप क्या कहना चाहते हैं? हमारी त्वरित कार्रवाई का सारा क्रेडिट मैं सर को ही देना चाहती हूँ। उनका मार्गदर्शन है कि हम सारी चीज़ों को तुरंत तुरंत कर रहे हैं। नव पदस्थ प्रशिक्षु डीएसपी ललिता मेहर ह जब ले इहां पदभार ग्रहण करे हे, तब ले प्रतिदिन कोई न कोई बड़े मामला के उजागर उंखर द्वारा करे जावत हे। नगर म फेर दू अलग-अलग घटना म चोरी के बड़े मामला के पर्दाफाश करे गए हे। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।